સુરત શહેરમાં રાત્રિ કર્ફ્યુ દરમિયાન ચોરોને સુરતમાં ખુલ્લો દોર છે પરંતુ કામ માટે કોઈ નીકળે અને પોલીસને જોઈ આમ જનતા ભાગે તો ખાખી વર્દીમાં આમ જનતા પર કહેર વર્તાવામાં આવે તેવો બનાવ સામે આવ્યો છે ગુરુવારે રાત્રિ કર્ફ્યુ દરમિયાન ઉધ ના મગદલા રોડ પર ખાખી વર્દીમાં આવેલા પોલીસ કે પછી હોમગાર્ડ દ્વારા યુવાનો પર જાણે આતંકવાદી હોય તેવી રીતે હુમલો કરી લોહેલુહાણ કરી નાખ્યા હતા સારવાર કરાવ્યા બાદ યુવાનોને ખટોદરા પોલીસ મથકે ફરિયાદ નોંધાવી છે ત્યારે શું કહે છે ઈજાગ્રસ્તો તે આપણે સાંભળીએ નમસ્કાર દર્શક મિત્રો અત્યારે આપણે ચોક બજારના સાગર હોટલની ગલીની અંદર છીએ અત્યારે એક એવો બનાવ બન્યો છે એટલે કે ગઈકાલે રાત્રે સચિનથી આવતા હતા બે છોકરાઓ અહીં સાગર હોટલ પાસે રહે છે તેને ત્યાંના બે પોલીસવાળાએ રોકવાની કોશિશ કરતાં આ લોકોએ ગાડી ભગાવી હતી ત્યાર પછી પોલીસ એને અને બે ફાર્મ રીતે માર મારવામાં આવ્યો છે તેમને હાથના હાડકાં પણ તોડી નાખવામાં આવ્યું છે શું છે આ કે હકીકત આવું આપણે મળીએ વિક્ટિમને જી નમસ્કાર આપકા નામ शेख मोहम्मद आमिर मोहम्मद हाँ। रफीक मोहम्मद कहाँ रहते हो सागर होटल में सागर होटल न्यू रोड पे रहे थे हम लोग चौक बाजार चौक बाजार में क्या हुआ है आपके सर पे ये पट्टी मारी हाथ भी फ्रैक्चर हुआ है हम लोग सचिन गए थे मेरे बड़े भाई लॉयर है एडवोकेट उनके काम के दस्तावेज के लिए वहाँ के एडवोकेट को सुपर टोकन थे तो हम लोग को दस्तावेज देने थे वहाँ पे तो वो लॉयर को हम लोग ने वहाँ पे दस्तावेज दिए फिर वहाँ से हम लोग निकल के घर की और वापस आ रहे थे तो हम लोग ने सोचा कि अब घर आ रहे तो सोचा कुछ पार्सल खाने के लिए ले लें तो हम लोग थोड़ा उधर से आ रहे थे तो उधर पुलिस की हम लोग आ रहे थे सोमनाथ सोमेश्वरी, सोमेश्वरी, सोमेश्वरी के पास से आ रहे थे तो उधर पुलिस की चेकिंग थी हाँ। तो उधर हम लोग जैसे बाइक ले गए तो ऐसे पुलिस वाला हमारे पास आया तो हम लोग घबरा गए और हमने बाइक को एक्सिलीटर दे के हम लोग आगे रेस, रेस किया, किया तो डंडा लेके पीछे मारने के लिए आए थे हाँ। और जैसे हम लोग रेस किया ऐसे थोड़ी देर में वो लोग पीछे बाइक पे डंडा लेके मारने के आए तो हम लोग ने बाइक भगाई ज़्यादा और थोड़ी देर के बाद उन्होंने हमको पकड़ के बेफाम मारने का स्टार्ट कर दिया और कुछ बोला नहीं कि क्यों मार रहे क्या मार रहे बस मारते गए सर पर मारा हाथ पे मारा इधर गले में मारा और बस मारा और सीधा जैसे मेरे को ब्लड और सब स्टार्ट हो गया ऐसे और दो बंदे पुलिस वाले आए उनको लेके चले गए कि देखा तो मारने वाला था पुलिस वाला था हाँ वो पुलिस वाले थे दोनों खाकी वर्दी दोनों खाकी वर्दी में थे और अच्छा, दोनों के पास डंडे थे, थे हाँ फेस देखेंगे तो उनको हम पहचान लेंगे दोनों के हाँ वो आपको उसने क्यों मारा मतलब हम लोग को हमने पूछा कि हमने गाड़ी, गाड़ी, गाड़ी भगाई बस इसके लिए हम घबराट के गाड़ी भगाई की अभी हम लोग को पकड़ के मारेंगे इसलिए हम लोग ने गाड़ी भगा के एक्सिलीटर दिया तो वो दो बंदे पीछे आए सर पे मेरे को आज अच्छी आया हाँ हाथ में हाथ में दो क्रेक है दो बाजू पे पूरा तोड़ दिया पूरा तोड़ दिया पुलिस करवाई आपने जी हाँ करवाई जी आपका नाम खाली चीनी वाला हाँ खाली भाई आपका ये गाल पे ये जो है क्या हुआ था ये पुलिस ने मारा है फाइबर के फटके से अच्छा ब्लड निकले थे हाँ ब्लड निकला था इधर राइट साइड पे से और इधर शोल्डर पे भी मारा है और सर में भी मारा है अच्छा वो सामने पुलिस वाला है तो आप पहचान हाँ देखने से पहचान लूंगा अच्छा डॉक्टर क्या, क्या कह रहे हैं डॉक्टर क्या कह रहे हैं डॉक्टर ने यूं बोला अभी ये एक्सरे पड़ा है डॉक्टर ने और अभी देखे आगे क्या होता है क्या नहीं हाँ ट्रीटमेंट करने का बोला है अभी और ओके okay. अच्छा और आपको कुछ ऐसा सर में कुछ आप दिखता है बराबर मेरे को थोड़ा आँख से थोड़ा वो होता है और चक्कर जैसे आते हैं क्योंकि मेरा इतना ब्लडिंग हो गया है तो मेरे को थोड़ी थोड़ी देर में चक्कर जैसे आने लगते हैं अच्छा। और पूरा हाथ मेरा मतलब क्रैक हो रहा तो पूरा पेन हो रहा है मतलब मूवमेंट नहीं हो रहा जल्दी से तो शायद शायद वापस आपको एडमिट करना पड़ेगा ऐसा लग लग रहा है है क्योंकि क्योंकि बहुत ही वीकनेस ज़्यादा मेरे को लग रही ब्लड निकल गया है ना तो मेरे को वीकनेस बहुत ज्यादा लग रही है मतलब जल्दी बात कर रहा हूँ ना तो भी एकदम ये चक्कर जैसे थोड़े लगते हैं मेरे को अच्छा आपको मारे वो सचिन पुलिस स्टेशन के पुलिस वाले से जी नहीं तो वो उमरा पुलिस स्टेशन के पुलिस वाले थे उमरा पुलिस स्टेशन हाँ મિત્રો હમણાં જ વાત કરી રહ્યા હતા આ બંને વિક્ટીમો છે તેમના એકને માથાના ભાગે આઠ ટાંકા આવ્યા છે પોલીસે દંડા માર્યા છે ત્યાર પછી હાથની અંદર ફ્રેક્ચર આવ્યું છે અત્યારે આપ જોઈ શકો છો તેની અંદર જે એમને એક્સરે પડાવ્યો છે એમને ગાલ પર પણ અહીંયા મારવામાં આવ્યો છે તેઓને આંખે ઓછું દેખાઈ રહ્યું છે ચક્કર આવી રહ્યા છે કદાચ તેમને દાખલ કરવાની જરૂર પડે તેવો કહી રહ્યા છે આમ એ એ લોકોને જણાવ્યા મુજબ ઉમરા પોલીસ સ્ટેશનના આ બે પોલીસવાર હતા અને તેમને પકડીને ઢોર બેફામ રીતે ઢોર માર માર્યો છે ખરેખર આની ઉપર કાર્યવાહી થવી જ જોઈએ કારણ કે આવી રીતે નિર્દોષ લોકોને જો મારતા હોય તો જ્યારે અપરાધી હાથમાં આવે ત્યારે તેનું શું અપરાધીને મારે તેનો કોઈ વાંધો નથી પરંતુ નિર્દોષને એક માર ન થવો જોઈએ જે નંથાની ચેનલ માટે હું પ્રકાશવા કેમેરામેન વિજય મકવાણા સાથે સુરત